राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं अपन यूट्यूब चैनल बिलौरिन बेटी सीजी ब्लॉग म आप मन के स्वागत करत हौं। कइसे हवो संगवारी हो? सब बने बने हवो ना? मैं छत्तीसगढ़िन बेटी आंव संगवारी हो, त मैं अपन चैनल के माध्यम ले हमर छत्तीसगढ़ के तीज त्योहार, पकवान, गांव गंवई के रहन सहन, खान पान अउ कला संस्कृति ल वीडियो के माध्यम ले दिखाए के प्रयास करहूँ संगवारी हो। आप मन ल मोर वीडियो बने लागही त कमेंट जरूर करहू अउ लाइक, शेयर, सब्सक्राइब करके घंटी ल चपक देहू, जेकर ले मोर नवा नवा वीडियो ह आप मन तीर पहिली आवे। पुरखा मन कहिथे ना संगवारी हो कि कछु कारज करे ले पहिली गणपति महाराज के स्तुति अउ मुंह मीठा करना चाही। त मैं हर अपन घर म विराजमान गणपति जी के वीडियो अउ गेहूं पिसान के लड्डू ए वीडियो म दिखाहूँ। हमर घर म विराजमान गणपति जी ह अउ एकर साज सज्जा ह कइसे लागिस संगवारी हो, सुझाव बॉक्स म लिख के जरूर बताहू। मेहा गेहूं पिसान के लाडू के वीडियो बनाए रहेंव संगवारी हो, फेर वीडियो ह मोर ले गलती से डिलीट हो गे हेवे। एकर लिए मैं क्षमा चाहत हूँ कि एमा वीडियो नइ डाल सके हूँ। त अवइया वीडियो म मैं दूसर रेसिपी के वीडियो डालहूँ संगवारी हो। आप मन ह जानत हो ना संगवारी हो, आज 27 सितंबर हे अउ बेटी दिवस हरे। त आप मन ला बेटी दिवस के गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। बेटी ह घर के लक्ष्मी होथे। बेटी ह मायके अउ ससुराल दोनों कुल ला तारथे। संगवारी हो, बेटी बिना, नारी बिना ये दुनिया ह अंधियार हे, एकर कल्पना नइ करे जाय। त संगवारी हो, बेटी बढ़ावा, बेटी पढ़ावा, बेटी अउ बेटा म कोनो अंतर नइ हे संगवारी। जाए के बेरा होगे संगवारी हो, त मिलबो दूसर वीडियो म। जय जोहार, जय छत्तीसगढ़।